सूर्याय नमः ओम पूर्णाय नमः ओम दक्षाय नमः ओम द्विजप्रियाय नमः ओम अग्निगर्भच्छुते नमः ओम इंद्रश्रीप्रदाय नमः ओम वाणीप्रदाय नमः ओम सर्वशक्तिप्रदायकाय नमः श्रीमन्महागणाधिपतिभ्यो नमो नमः पत्रपुष्पाणि समर्पयामि संकल्पं बेसम कुट्टंतु इदं कोडरम्मा अदु हिडितೇನೆ ಕುಟ್ಟುಂಡದು ಅರುಂಡದು ಅದು ಹಿಂದೆ ಅभी ಹಿಂದೆ ಸರ್ ಕೈ ತೊಡಕು ಓಂ ನಮಃ ಆಘೇಸ್ತಮದೇವಾನಾಂ ಧೂಪೋರ್ಜಂ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಾಂ ಧೂಪಮಾಗ್ರಾವ್ಯಾದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಧೂಪದೀಪಾನಂತರಮಾನಿ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ಸವಃ ಒಂದು ಪ್ಲೇಟ್ ಕೊಡು ಸರ್ చిన్న ప్లేట్ కదా ఆవాహితో భవాన్ స్థాపయామే స్థాపితో భవాన్ సన్నిహితో భవాన్ సమ్ముఖో భవాన్ అవకుంఠితో భవాన్ వరదో భవాన్ ఇది సన్ముద్రా వృత్యా శ్రీమన్మహాగణాధిపతిభ్యో నమో నమః శుక్లాంబరధరం విత్తం నిర్వర్ణం చతుర్భుజం వా ప్రసన్నతరం ధ్యాయే సర్వవిఘ్నోపశాంతయే ధ్యాయామే ధ్యానం సమర్పయామే ఆవాహయామే రత్న సింహాసనం సమర్పయామే పాదయోః పాద్యం సమర్పయామే मुसला मेरा मेरा पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखाम्बुजे आशुनीं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतिभ्यो नमो नमः हरः ओम् आपो विश्चामि योपवस्तानमुच्छेददातनां मघेरणागच्छते मघेरणागच्छते योपश्चिवतमानस्तच्च भार्यते हरः उचति मातरः पीयूषाय नमः ओम सत्यभाग्याय नमः ओम सत्यमेहाय नमः ओम सत्यसुरसुंदराय नमः ओम सत्यसागराय नमः ओम सत्यतपसे नमः ओम सत्यनाथाय नमः ओम सत्यदेवाय नमः ओम सत्यलोकपालकाय नमः ओम सत्यस्थिताय नमः ओम सत्यौषधाय नमः ओम सत्यदिक्पालकाय नमः ओम सत्यधनुर्धराय ओम भोः महागणपतिवाहयामि ओम वः महागणपतिवाहयामि ओम स्वः महागणपतिवाहयामि ओम भूर्भुवस्सवः महागणपतिवाहयामि स्थापयामि पूजयामि हरः ओम नमः सूर्याय चन्द्राय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिश्च राहवे केतवे नमो नमः ओम भोः सूर्यग्रहमावाहयामि ओम वः चन्द्रग्रहमावाहयामि ओम स्वः मङ्गलग्रहमावाहयामि ओम बुधमावाहयामि ओम गुरुग्रहमावाहयामि ओम शुक्रग्रहमावाहयामि ओम शनिश्चरमावाहयामि ओम राहवेमावाहयामि ओम केतवेमावाहयामि नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं वक्रतस्मै ओंकाराय नमो नमः ओंकारं निल्यक्य ಒಂದು ಪೈನ ಚೇಂಜ್ ಹಾಕಿ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜ್ ಕೊಡ್ರಿ ಒಂದು ಓಂ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಗರ್ಭತ್ವಂ ಯವ ವೇದಂ ವಿವಾವತಃ ಅನಂತ ಪುಣ್ಯ ಪರಮ ಪ್ರಿಯಚ್ಛಾಮಿ ಮಹೇಶ್ವರ ಸುವರ್ಣ ವಿಶ್ವದಕ್ಷಿಣಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ದಕ್ಷಿಣಾಂತೆ ತಾರಕಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ತದನಂತರ ಪೂರ್ವಮಂಗಲಿರಾಜನಂ ಅಣ್ಣ ನೋಡ್ರಿ ಅಕ್ಕ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಒಂದು 5 ಮಂದಿ ಮುಟ್ಬಿಡ್ರಿ ಹಂಗೆ ಅಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು 5 ಮಂದಿ 8 ಮಂದಿ शिवलिंगम
सदाशिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारशुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् हस्तदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गं नित्यसुरासुरवर्णितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् कुङ्कुमसुरवरपूजितलिङ्गं सुरवरपुष्पविनाशितलिङ्गं परमात्मकलिङ्गं प्रणमामि सदाशिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारशोभितलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् ಹೇಳಿ ಅಕ್ಕ